ए मोर मैना, ए फूलकैना, ए मोर मैना, ए फूलकैना, खिल गे हे मन के बगिया। चल मिल के जाबो दूनों प्रेम नगरिया। चल मिल के जाबो दूनों प्रेम नगरिया। हे भगवान, तैं कर दे मा अइसन पिरत जगा दे। मोरे दिल मा पिरत हे कतका, ओला तैं ह बता दे। देख के आँखी तोरे कजरा लजाय, कारी समरंगी मोरे दिल ला लुभाय। नैना ले नैना जब तैं लड़ाय रे, तोर बिंदिया रे गोरी तोर बिंदिया, मोर निंदिया चुरा गे मोर निंदिया। जोगनिया हो, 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 जोगनिया तोरे आए से प्रेम रंग बरसे, मन बसिया मोर जिनगी मा माया फूल खिल गे। नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के जाने माने युवा संगीतकार, गायक भाई रोशन वैष्णव हवे, जिखर मन के गीत ला आप मन सुने हो, बहुत पसंद करे हो संगवारी हो। जैसे बात करबो गाना के बोल के, तो आप मन ला याद होही प्रेम नगरिया, जोगनिया, दीवाना, अइसन बहुत अकन इखर मन के आवाज़ में आप मन गाना सुने हो एल्बम में, और फिल्म में भी ये मन ह गा हे गाना, संगीत दे हे, गाना लिखथे भी। तो इखर बारे में पूरा हमन ह जानबो संगवारी हो आज एक इंटरव्यू में, तो बिल्कुल बने रहू आप मन ह। तो आप ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ भाई रोशन वैष्णव से। भाई, सबले पहली बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। हाँ, सबले पहली सब झन ला नमस्कार, जय जोहार। आप ला नमस्कार, जय जोहार। अउ आप मन अपन चैनल में मोला स्वागत करत हो, ओकर लिए बहुत बहुत आभार आपके। जी रोशन भाई, सबले पहली तो अपन बारे में हमर दर्शक मन ला बताते हो, आप मन के जन्म कहाँ हो हे, कहाँ रहना होथे, पढ़ाई लिखाई, अउ अपन बारे में अच्छा से हमर दर्शक मन ला सबले पहली बताओ। मोर जन्म बिलासपुर म चकरभाटा हे अपन, वो जहाँ हमर न्यायधानी हे, अपन हाई कोर्ट हे, वहाँ चकरभाटा म जन्म होइस मोर। अउ वहीं मैं सातवीं तक पढ़ाई करेंव। ओखर बाद पढ़ाई के लिए माता पिता मन गुरु शिष्य परंपरा जो होथे गुरुकुल वाला जिंदगी, संस्कृत के पढ़ाई, वहाँ के लिए मैं उड़ीसा खड़ियार रोड गुरुकुल आश्रम आमसेना हे, वहाँ से मैं, वहाँ मतलब पूरा 12वीं तक गुरु शिष्य परंपरा म पढ़ाई करेंव। वहाँ पूरा का पूरा हमर दिनचर्या, सुबह 4 बजे से उठना, रात के 9 बजे सुतना, धोती पहिनना, पूजा पाठ करना, पढ़ाई करना, ये सब चलिस। अब ओखर बाद फिर अगला पढ़ाई भी करना रहिस हे। अगला पढ़ाई के लिए मैं रायपुर आ गया। और रायपुर में मैं ह जो कमला देवी संगीत महाविद्यालय है, वहाँ जाके संगीत के पढ़ाई करेंव और साथ साथ काम घलो करत रहेंव। काय सुबह 8-9 बजे ले जाओ, बढ़िया धोती कुर्ता पहिन के अपन पंडिताई गिरी करत रहेंव, शादी करात रहेंव। एक्चुअल में मैं वहाँ जो शादी होथे आर्य समाज मंदिर में, वहाँ शादी करात रहेंव। तब वहाँ शादी कराए के बाद शाम के 5 बजे अपन कमला देवी में जाके संगीत के पढ़ाई जेन अपन चले। और ओहू में सबसे बड़ी बात यह है कि मैं सबसे एकदम हट के रहूँ। धोती कुर्ता में जात रहेंव मैं कॉलेज, सबले बड़ी बात है, हो। धोती कुर्ता में जाओ और अपन जेन पढ़ाई रिहिस तेन करें। अब ओखर बाद धीरे धीरे, धीरे धीरे करके समझ लेवा, घर गए तो वहाँ दू चार आदमी मन से मिलना जुलना होइस, फिर संगीत के जर्नी वहीं से स्टार्ट होइस फिर मोर। तो जब आप मन धोती कुर्ता पहिन के जाओ महाविद्यालय कॉलेज में, तो आपके संगी संगवारी मन ह ऐसे टोके कि नहीं, कैसे यार आज के जमाना में घलोक ते ऐसे धोती कुर्ता में आथस ऐसे करके, ऐसे सुने ल पड़े कि नहीं पड़े? अब सुने के बाद बोला तब फिर, अब सुने हन जी, लेकिन बात का है, अब जेन में रहत रहेंव ना, वो घर ह दुरिया रहे, संतोषी नगर, ठीक है, और कॉलेज है कहाँ, कालीबाड़ी में, और मैं काम करो बैजनाथ पारा, ठीक है, तब बिहन्ना ले आगे आदमी ह, ओखर बाद तहाँ फिर कहाँ बैग वैग ले पकड़ के कपड़ा उपड़ा चेंज करही, तेखर सेती मैं चुपचाप वही ले पहिन के चल देंव। मैं कहेंव, "ले, कुछु नहीं होवय, हमर भारतीय संस्कृति हे।" बचपन ले काबर के उसने तो पहिनाई ओढ़ाई रहिस मोर, तेखर सेती ऐसे तो बात हे। जी, तो अचानक से आप मन के दिशा ये गीत संगीत की ओर कैसे होइस और काखर मार्गदर्शन में फिर आप मन ह ये सफर के शुरुआत करे हो? देखा, ऐसे हे कि मोर फैमिली में एक्चुअल में मोर जो चाचा जी हे नीलकमल वैष्णव जी, वो फैमिली में सिंगर हे। तो अब ओखर बाद फिर धीरे से महूँ बचपन से मतलब लगिस मोला कि मैं गा सकथौं, तो धीरे भजन वजन गात रहेंव। भजन गात रहेंव गुरुकुल में। होवय का, हमन संध्या हवन करन, संध्या हवन कराए, पूजा पाठ कराए जान, त एक झन गुरु जी रहिस हे, जेन तबला बजावय। त वो गुरु जी ह मोला मतलब हवन कराए घला जाए, वो तबला लेके जावय, मोला कहे, "चल मोर संग म, तैं भजन गाबे।" भजन, संध्या मतलब पूरा पूरा हवन अवन करे के बाद लास्ट में दू ठन भजन मैं गातेंव। तब वही भजन ला गात गात, गात गात, गात गात समझ ह कि मतलब वहीं से मोर प्रैक्टिस जारी रहिस हे। अब ओखर बाद जब 12वीं के बाद मोला लगिस कि नहीं, एखर पढ़ाई भी करना चाहिए, अउ मोर जेन रुझान हे ओला, मतलब ओखर प्रति जेन मोर वो हे, ओला अपन ओमा तब्दील करना चाहिए, अइसे कहिके, तेखर सेती फिर ओमा वो होइस। अउ इंडस्ट्री के बात करा, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, त मोर स्टार्टिंग सबले पहली एक पिक्चर बनत रहिस हे बिलासपुर म। जब मैं यहाँ पढ़ाई करत रहेंव, तो बिलासपुर घर अब आना जाना होवय, तो एक डायरेक्टर मिलिस मोला। अब वो डायरेक्टर ह जो हे, बोलिस हे, मतलब मोर भाई हे, वो लेके मिलाइस हे, त गा के सुना कहिस भाई, मैं गा के सुनाएंव, तो बोलिस हे, "चल, बढ़िया आवाज़ है यार, चल मोर पिक्चर में एक ठन गाना गा दे।" ऐसे कहिके, जोन भी है रिकॉर्डिंग विकॉर्डिंग के खर्चा वर्चा देख लेबे, बाकी तैं गाना गा लेबे, ऐसे कहिके मैं कहेंव, "चलो ठीक है।" फिर वहीं से स्टार्ट होइस हे वो गाना। खैर, 2 साल बाद रिलीज होइस हे, लेकिन ओखर से पहली मोर as a music director movie release हो गइस, पढ़ाई में जीरो तभो ले हीरो, श्री जेठू साहू जी के, केशव वैष्णव जेमा हीरो रहिस हे। जी, जी। त ओ वाला पिक्चर ह पहली रिलीज हो गे। अब देखा, एक तो होथे, अब कोई माध्यम होथे, अब वो आदमी मिलिस त ओखर से मैं धीरे, धीरे, धीरे करके आदमी मन से जुड़त गेंव। जी, जी। है ना? अपन सर्कल में जेन भी आदमी रहिस, तेकर से जुड़त गेंव, जुड़त, जुड़त अब धीरे, धीरे काम मिलना चालू होइस, आदमी जानना चालू करिस, ऐसे फिर चलत गइस हे। जी। तो पहली शुरुआत, मतलब एल्बम से ना होके फिल्म से चालू होइस हे। तो आप मन के मतलब पहली गीत कौन से रहिस, जैसे आप अभी स्टूडियो में रिकॉर्डिंग होए रहिस होही आपके? मोर सबसे पहली गीत रहिस हे, एक सैड सॉन्ग रहिस हे मोर, अउ एक राम जी के वो पिक्चर में रहिस हे। अउ वो पिक्चर के मतलब जेन पिक्चर से मैं प्रेम अमर हे कहत हूँ, आने वाला रहेंव, तेखर गाना बाद में रिकॉर्डिंग होइस हे। तब वो रहिस हे पीरित के बंधना बांध के बैरी बोल करके, आज भी यूट्यूब में है वो गाना ह। हमन मोबाइल में वो टाइम में स्टूडियो वर्जन कोई नहीं जानत रहिस हे, त मोबाइल में शूट करके स्टूडियो वर्जन बना के ओला डाले रहेंव मैं। यूट्यूब में आज भी हवय वो गाना ह। ओखर दू लाइन मैं सुनाना चाहत हूँ। बिल्कुल। पीरित के बंधना बांध के बैरी, मोला तैं भुला गे। पीरित के बंधना बांध के बैरी, मोला तैं भुला गे। मैं का जानों दगा तैं देके, मन ला मोर दुखाबे। मैं का जानों दगा तैं देके, मन ला मोर दुखाबे। ये मोर सबले पहली गाना रहिस हवय। जी, जब आप मन के शुरुआत होइस हे इंडस्ट्री में, तो कैसे रहिस हे अनुभव, जब वो समय आप मन ह ये क्षेत्र में कदम रखे हो, लोगन मन से जुड़ाव होत गइस हे, सबले पहले जब काम बूता करे हो, तो वो समय का चलत रहा है मन में? अब वो समय का चली, मैं का बताऊँ, एक्चुअल में ना असमंजस वाला स्थिति तो रहिथे, आदमी सोचथे का होही, कैसे। ठीक है भाई, पढ़ाई भी चलत रहिस हे वो टाइम में, अपन कॉलेज वॉलेज के पढ़ाई करत रहेंव मैं ह, लेकिन दिमाग में कहीं ना कहीं ये रहा है कि का होही हमर, काबर कि देखा, सीधी सी बात है, अब ये बात है तकरीबन 2015-16 के, सन 15-16। तो वो टाइम हमर एल्बम इंडस्ट्री अतका ज़्यादा ग्रोथ नहीं कर रहिस हे, जतका ज़्यादा अभी के, मतलब नवा नवा सिंगर मन आइस, नवा नवा संगीतकार मन आइस, कलाकार मन आइस, तो वो टाइम कहीं ना कहीं एक डर रहय कि भाई हमर का होही, कुछ होही कि नहीं, ऐसे कहिके। आगे और, हाँ। आगे कुछ कर सकत हन नहीं। लेकिन बात ये है कि स्ट्रगल तो रहिस, काबर कि देखा, मैं स्ट्रगल करत करत, मतलब मैं बने बर आए रहेंव सिंगर, इंडस्ट्री में बने बर आए रहेंव सिंगर, लेकिन मैं बन गए हूँ गीतकार, संगीतकार, फिर ओकर बाद साउंड इंजीनियर, रिकॉर्डिस्ट, सब्बो काम ला करना चालू कर दिए। क्या बात है। मैं कहूँ कम से कम भाई कोनो कति ले तो आवक बने जी। जरूरी है। हैं? नहीं तो फिर भविष्य डामाडोल हो जाही। जी। एक तो वैसे भी कलाकार मन बदनाम रहिथे, हैं? कि कौन दिही एला, फलाना ढेकना, ऐसे वाला अलगे कहानी रहिथे। तेकर सेती ऐसे तो बात है। जी, अभी कैसे चलत काम बूता हा? अभी देखा, सीधी सी बात है, मैं हा एक्चुअल में 2 साल से गायब रहेंव दुनिया से। मतलब मैं कहाँ रहेंव, मोला खुद याद नहीं है। एक्चुअल में बीमार रहेंव बहुत ज़्यादा, एकदम मोर स्थिति बहुत ज़्यादा गंभीर हो गई रहिस हे। जो पेट होथे हमर पेट में, मोर पेट में सिस्ट हो गई रहिस हे एक ठो। जी। हाँ, तो ओला, मतलब पता करे मैं एती रायपुर के हॉस्पिटल, यहाँ के हॉस्पिटल, वहाँ के हॉस्पिटल, चार पांच हॉस्पिटल में भर्ती रहेंव। तब लास्ट में जाके बिलासपुर के अपोलो में भर्ती होएंव, वहाँ जाके बढ़िया से चेकअप वेकअप होइस हे, तब जाके अब आराम है। और भगवान के कृपा से मोर जतना संगी साथी मन है, देखा, दुनिया में बोलथे कि ऐसे आदमी के दोस्ती करना चाहिए या जेन आदमी मतलब बुरा वक्त में समय मतलब काम आए, काबर कि बुरा वक्त में सब कोई साथ छोड़ देथे। लेकिन मोर ऐसे ऐसे संगी है दू चार झन, जेन आदमी मन मोला मतलब जीवित रखिस, इंडस्ट्री में भी जीवित रखिस और एक्चुअल में जीवित रखिस। मतलब ऐसे है कि मैं अगर नहीं भी हूँ, 2 साल से काम नहीं करत हूँ, तो लेकिन वो मन मोर नाम ला बना के रखे रहिस, हाँ, कि रोशन नाम के कोई व्यक्ति हवय। और अब मैं फिर से वापसी करत हूँ। हमर बहुत जल्दी बहुत ही प्यारा गाना आने वाला है, जेन छत्तीसगढ़ के आत्मा बोलथन हम, शिवरंजनी राग में मैं एक गाना लेके आने वाला हूँ। और ये गाना ही एमएस म्यूजिक में, हमर चैनल है एक ठन एमएस म्यूजिक, जेखर गाना भी बहुत ज़्यादा चलत है, बस्तरिया वाला गाना, जी, जी। हिरेन सिन्हा जी गाए हे तेन वाला, वही चैनल में आने वाला है बहुत अच्छा गाना। तो ओखर से मोर वापसी है। जी, इंतजार रही आप मन के चाहने वाला मन ला, और नवा गाना के बहुत बहुत आप मन ला शुभकामना है। जी। कई झन संगवारी मन आप मन ला भी देखत होही तो पहचान भी नहीं पात होही और सोचत रहिस होही ओमन ह कि रोशन भाई ह कैसे दिखत हे, पहली देखत हे ना अलग रहिस हे, जी। और अचानक से 2 साल बाद अब कैमरा में देखत होही तो लगत होही ओमन ला। जी। तो भाई बता चुके हे का एखर सन हो रहिस तेन ला। तो आप मन के गाना के बारे में हमन चर्चा करबो, बहुत अकन गाना गाए हो आप मन ह, बहुत अकन हिट गाना है। जी। गीत के जैसे हमन बात करबो तो बहुत लंबा लिस्ट है। जी। सबले ज़्यादा जो है आप मन ला पहचान कौन से गाना दिलाइस हे, जेखर से आप मन ला कहीं ना कहीं पूरा छत्तीसगढ़ में पहचान दिलाइस हे? अब एज ए संगीतकार मैं बात करहूँ तो आप मन सुने हो, ऐसे तो मोर मन ह गोरी तोर होगे ना, कैसे मैं कहँव मोला प्यार होगे ना। ये जो गाना है, वो गाना के संगीतकार मैं हूँ। और ये गाना से मोला एज ए संगीतकार, मतलब एल्बम इंडस्ट्री में वो मिलिस। बाकी हाँ, फिल्म इंडस्ट्री में मैं कर चुके रहे हूँ। जी। फिल्म इंडस्ट्री में एक और लव स्टोरी जो मूवी है, वो पढ़ाई जीरो वगैरह तो हो गई रहिस। एक और लव स्टोरी जो मन कुरैशी जी है, जेमा केसरवानी फिल्म प्रोडक्शन के पिक्चर है, ओखर गाना सुने हो, पिया रे जिया रे। जी, जी। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। ये जो गाना रहिस हे, एकर से मोला फिल्म इंडस्ट्री में बहुत उपलब्धि मिलिस अउ 2022 के सबसे सर्वश्रेष्ठ संगीतकार के रूप में मोला एमा, मतलब नवाजे गइस हे इंडस्ट्री के द्वारा। अउ एल्बम ला तो फिर बताए हूँ, अउ दूसर गीत मोर खुद के गाए हुए अगर बोलहा जो मोर बहुत दिल के करीब है, अउ दिल के करीब तो सबे गाना रहिथे एक्चुअल में। सबो दिल के करीब है। बाकी मोर दिल के करीब एक है मोर जोगनिया बोल के गाना, अउ प्रेम नगरिया गाना है, मया बंधना है। अब सबो ल गाबो तो बिकट टाइम हो जाही, ऐसे है तो थोड़ा थोड़ा। लेकिन अब आपके पास बैठे हैं तो बिल्कुल हमर दर्शक मन भी चाहत होही कि आप मन के गाना सुना नहीं सके। और वास्तव में जैसे मैं बात करूँ तो मोरो एकदम एक पसंदीदा गीत आप मन के प्रेम नगरिया मोला बहुत अच्छा लगथे। और ओला मैं बीच बीच में सुनते रहता हूँ, तो वो गाना थोड़ा सुनाते हो, कहाथे, फिर गोठ बात ला अपन जारी रखते हैं। ए मोर मैना, ए फूल कैना, ए मोर मैना, ए फुलकैना, खिल गे हे मन के बगिया। चल मिलके जाबो दूनों प्रेम नगरिया, चल मिलके जाबो दूनों प्रेम नगरिया। मोर खुद के स्टूडियो भी हे, का बोलथे, चकरभाटा में स्टूडियो हे, बिलासपुर में एक ठो स्टूडियो हे, अउ एक ठन अउ ए दे यहाँ स्टूडियो देखत हे, एहू अपनेच स्टूडियो हे। ऐसे मतलब तीनों चारों जगह हमर पूरे छत्तीसगढ़ ला कवर करके रखना चाहत हन। क्या बात है। कि मतलब ए एरिया के भी कलाकार मन अगर आथे तो हमरे कना आए, ओती के मन घलो आए तो हमरे कना आए, एती के मन आए तो हमरे कना आए, मतलब पूरा संभाग के कलाकार मन कहीं मत जाए। हाँ, कहीं मत जाए। मतलब भाई, सीधी सी बात है, एक चीज बतात हूँ, यहाँ बहुत सारा स्टूडियो खुल चुके हैं। जी। अभी के टाइम में बतात हूँ तो मतलब कई सौ स्टूडियो होही, लेकिन बात का है, बहुत सारा स्टूडियो मन कम बजट के चक्कर में बोलथे कि भाई कम बजट में कर देबो, ऐसे कर देबो, तुहर गाना ल बना के दे देबो, क्योंकि नवा कलाकार मन ल ठग देथे। समझत हे ना? जी, जी। ये चीज मोरो साथ भी होइस, जब मैं शुरुआत करत रहें, हाँ। वो टाइम मोरो साथ में होइस। वो ऐसे बना के देबो, फलाना करके देबो, लेकिन पूरा गाना वाना के धनिया बो दे, कोई मतलब के नहीं रहे। तो मैं यही चाहत हूँ कि अगर जो भी कलाकार स्टार्टिंग करत हे, कुछ भी करत हे, तो ओला अच्छा चीज मिले। काबर कि देखा भाई, जब कोई भी स्टार्ट करत हे, ओला स्टार्टिंग में ही मतलब मार्गदर्शन अच्छा नहीं मिलही, तो वो का बोलही कि अरे यार, फालतू ये लाइन है, बेकार है, कौन बदनाम होइस? हमारा लाइन बदनाम होइस। जी, जी। तो मैं नहीं चाहूँ कि हमारा ये प्रोफेशन बदनाम होए। हर कोई के काम ला बढ़िया से बेस्ट करके देहे के मोर मतलब वो है। अउ मोर भाई मन हे, छोटे भाई मन हे, मानेश भाई के खुद के चैनल है जो एमएस, तो ओखर छोटे भाई है सिमेश बोल करके, वो लड़का भी म्यूजिक अरेंज करथे। फिर बिलासपुर में दो तीन झन अउ हे मोर आदमी मन, जेन मन ओती के कलाकार मन ला, मतलब हर एक बजट के कलाकार अउ हर एक संभाग के कलाकार ला लेके चलना है, ऐसे टाइप के हैं। जी, गोठ बात तो जारी रही, एक ठन अउ गाना सुन लेतेन, कहात हन हमन। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जोगनिया वाला गाना भी बहुत चले हे, लोगन मन पसंद करथे आज भी, तो ओला भी सुन लेतेन, कहात हन। आजा बतावों तोला है रे, आजा दिखावों तोला कतका मया हे। आजा बतावों तोला कतका मया हे, आजा दिखावों तोर बिन जीना सजा हे। बीत जाए ना ये रैना, मिल गे वजा रे जोगनिया हो, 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 जोगनिया हो, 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 जोगनिया। तोरे आए से प्रेम रंग बरसे, मन बसिया मोर जिनगी मा, माया फूल खिल गे। चांद के चंदनी तोरे दिखत हवय अइसे, सागर के भितरी मोती चमकत हवय जइसे। चांद के चंदनी तोरे दिखत हवय अइसे, सागर के भितरी मोती चमकत हवय जइसे। आजा पिरोही तोला, आजा मयारू तोला, जी हा पुकारे, नैना ह रद्दा ला तोर बर निहारे, नैना ह रद्दा ला तोर बर निहारे। जोगनिया हो, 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 जोगनिया हो, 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 जोगनिया। तोरे आए से प्रेम रंग बरसे, मन बसिया मोर जिनगी मा, माया फूल खिल गे। एक्चुअल में मोर बहुत पसंदीदा गाना हे। अउ ये गाना ला लिखे हे मोर मानेश भाई अउ राजनकर भाई जी, कंपोज करे हन। सबके सब मतलब हमर मिली भगत रथे, तिगड़ी रथे। तो ये गाना मोर बहुत दिल के करीब हे। जो भी पूछथे तो ये गाना ला बिल्कुल गाबेच करथों मैं इसे। बिल्कुल, बिल्कुल। और दर्शक मन के घलोक पसंदीदा हे भाई, बहुत हिट होए हे गाना ह। जी, जी। गाना के बात करबो आप मन संग, तो जैसे एक ठन गाना कंप्लीट बनाना हे, जी। तो का का जो है सब प्रोसेस करे ल पड़थे, कैसन जो है आप मन ह मेहनत करथो? लोगन मन ह तो गाना सुन लेथे, लेकिन जी। जो गाना ला कंप्लीट जो बनाथे, मिक्सिंग करथे, ओखर मेहनत ला कहीं ना कहीं लोगन मन ह नहीं जान पाए। जी। ओ मेहनत कैसे रहिथे, ओला हमर दर्शक मन ला बताओ। अब देखा, पर्टिकुलर एक बात करे जाए कि एक गाना क्रिएट करना, मतलब गाना बनने के प्रोसेस सबसे पहले होथे लिखाई से। जी। ठीक है, ज़्यादातर हमर छत्तीसगढ़ में का होथे कि जोन सिंगर होथे तेने लिखथे, वही कंपोज कर देथे और वही गाथे। लेकिन पर्टिकुलर एक ऐसे होना चाहिए कि आदमी ला कि एक लिखइया एक हे, ओकर धुन बनइया एक हे, फिर अरेंजिंग करइया एक हे, फिर अपन स्टूडियो वाला हे, पूरा का पूरा ये काम, मतलब तीन चार भाग में बंट करके। तो खैर, मोर यहाँ गाना मतलब या तो दर्शक, मतलब, सॉरी, जो कस्टमर हे मोर, जिन मन आथे, तेन मन, क्लाइंट मन, उमन मोला या तो खुद लेके आथे अपन गाना, लिखे लुखाए, खुद गाथे, या तो फिर मोला जेन बोलथे, तो मोला मतलब पूरा शुरुआत से करे ल पड़थे। मैं लिखवात हूँ गाना, फिर ओकर बाद कंपोज करत हूँ, फिर ओकर बाद फिर अरेंजमेंट करत हूँ। तो अरेंजमेंट बहुत सबसे टफ काम हे गाना के अरेंजमेंट, काबर कि एक समझा, एक मतलब ऐसी नॉर्मली गाना हे, धुन हे, ओला एक संगीत के रूप में देना। और सबसे बड़ी बात ये है कि आज के दौर में संगीत धीरे धीरे करके चेंज भी होत हे। यहाँ के छत्तीसगढ़ के नया मॉडर्न संगीत आगे जैसे भी है, तो हमर लिए टफ है। और सीधी सी बात है भाई, मोला तो हर दिन गाना बनाना है, हर दिन गाना बनाना है। तो मोला ये करे ल पड़थे कि मतलब हर एक गाना एक दूसरे से मैच मत करे। जेन मैं पीस बनाओ तेन वही गाना के रहे, वन पीस, बस एक टाइम के लिए। तो ये मतलब ये सोचना मतलब बहुत वो है, कठिन है। कठिन है। जी। कि अब देखा भाई, सीधी सी बात है, अब सात सुर है जी, ओहिच म ले सबके सब धुन मन बन बन के आत हे, ओहिच म ले बन के आत हे, तो हमू ला फिर ओकर लिए नया क्रिएट करना, नया बीट बनाना, फिर ओकर बाद सिंगर लगवाना। सबसे बड़ी बात ये होथे कि अभी हमर यहाँ नवा नवा सिंगर मन आथे। जी। अच्छी बात है कि बहुत जन मन अब सीखत हे, सीख के आवत हे तेन मन। अउ जेन मन नवसिखिया हे, आथे पहली बार, भैया तहीं देख लेबे सब चीज लगा, आथे। अब ओखर बाद फिर गवाओ, 2 घंटा, 3 घंटा, कभू कभू तो पूरा दिन भर लग जाथे, पूरा पूरा। तो समझत हा कि दिन भर एक गाना वाला 100 बार सुनना, बार बार रिपीट मोड में, रिपीट मोड में, वो गवाना एकदम, मतलब आदमी के वो हो जाथे। थोड़ा कंझट भी लग जाता है कभी-कभी। अरे, पगला जाता हूँ मैं, ऐसे बात है। कभू कभू तो एकदम, मतलब फ्रस्ट्रेटेड टाइप के। लेकिन बात ये है, ये लाइन में अगर वो काम करना है आदमी ला, पेशेंस होना बहुत जरूरी है, बहुत जरूरी है पेशेंस। तब भाई बैठथन, हाँ जी, लेवा गावा जी। जी। हाँ, जैसे गावा, ऐसे गावा, थोकन सुर ला ऐसे कर लेवा। अब लास्ट में अब नहीं होय, फिर अपन ब्रह्मास्त्र निकालथन, हमन खुद करथन, अब कंप्यूटर से थोड़ा खेला खुली करके आवाज ला बना देथन। जी। तो ऐसे ऐसे करके गाना प्रोसेस होथे, फिर लास्ट में मिक्सिंग होथे ओखर। अब मिक्सिंग करे के बाद, मास्टर देहे के बाद मोर काम खत्म। जी। अब समझ लो, वो वीडियो बर चल दिस। तो आदमी मन, कई झन मन आथे भी, उहू मन कहिथे कि भैया वीडियो काम ला घलो चालू कर गा, चैनल बना ले, उहू म डालबे। तो मैं कहूँ, मैं कतक काम ला करंव दादा, आए, सबे के रोजगार ला मैं मार दहूँ, फिर का बाकी मन ला भी मौका मिलना चाहिए। दिक्कत हो जाही ना। आए, सिंगर खुदे बन गए हो, लिरिसिस्ट खुदे बन गए हो, कंपोजर खुदे बन गए हो, आए, म्यूजिक डायरेक्टर खुदे बन गए हो, अरेंजर खुदे बन गए हो, साउंड इंजीनियर खुदे बन गए हो, रिकॉर्डिस्ट खुदे बन गए हो। तो अतेक काम ला कै झन के आदमी, सात आठ झन आदमी के काम ला तो खा दिए मैं। जी। ओके, अउ एक झन आदमी काम ला मत खवाते हैं, ऐसे कहिथों। जी। बस अतके मोला शांति है, बढ़िया। भगवान ह जतना मोला दिए है, मतलब, वो खुश, संतुष्ट। अरे संतुष्ट का, बहुत ज्यादा खुश, जेला बोले जाए, मतलब गिने चुने ही आदमी होथे जेला सब चीज बना देथे, ऐसे है। हीरो कब बनत हा तो? हीरो, अब वो तो हमर प्रोड्यूसर मन जानही भाई कि हमन हीरो के लायक दिखथन कि नहीं। आए, वो प्रोड्यूसर डायरेक्टर मन देखही भाई, ऐसे करके थोकन हाँ, थोपड़ा ओपड़ा बने दिखत हे कि नहीं, ऐसे कहिके तहाँ फिर ले हे। जी। खैर, बीच में बनने वाला रहेंव मैं, जब बीमार रहेंव ना, ओखर ले पहली मोर एक गाना आने ऑफर मिले रहिस हे। एक गाना आए रहिस हे मोर, देख के आँखी तोरे बदरा लजाए, कारी सवरेंगी मोरे दिल ला लुभाए, देख के आँखी तोरे कजरा लजाए, कारी सवरेंगी मोरे दिल ला लुभाए, नैना ले नैना जब तैं लड़ाए रे, तोर बिंदिया रे गोरी तोर बिंदिया, मोर निंदिया चुरा गे मोर निंदिया, तोर बिंदिया रे गोरी तोर बिंदिया, मोर निंदिया चुरा गे मोर निंदिया। त ये गाना म मैं ह आने वाला रहेंव, भले वो हीरो नहीं रखतिस, कम से कम अगल बगल में दिखा देतिस, ऐसे रहिस, लेकिन अब का करबे, बीमार पड़ गेन, तेकर सेती नहीं होइस। बिल्कुल, अब स्वस्थ हो चुके हो, आप मन ला बिल्कुल मौका मिलही, प्रोड्यूसर मन के कहीं ना कहीं नजर होहीच हे। बिल्कुल। अभी जैसे हमन बात करबो, तो आने वाला समय में और आप मन के कैसन कैसन टाइप के जो है गीत के बनाना है करके सोचे हो? अब देखा, अब ये भी मोर लिए बहुत टफ विषय है, काबर कि मोर बचपन, पढ़ाई लिखाई सब एकदम एकदम अलगेच होए हे। अउ जैसे ठेठ चीज होथे छत्तीसगढ़ी, एकदम वो, त वो चीज से थोड़ा सा दूर हूँ मैं। मतलब पता नहीं काबर कि अगर मैं चाहता हूँ भी ना तो मोर से एकदम प्योर ठेठ छत्तीसगढ़ी नहीं बन पाए। तो लेकिन अब वो टफ काम ला भी मोला करना है, मतलब वो मोर लिए एक चैलेंज है। जी। का हे, एक्चुअल में का हे, अभी छत्तीसगढ़ के मूड थोड़ा सा चेंज होगे। हमर छत्तीसगढ़ी आदमी मन बड़ा विचित्र होथे। कभी सरकार बदल देथे, कभी जज्बात बदल देथे, कभी कुछ बदल देथे। तो उसने अभी ट्रेंड ला चेंज कर दिए है गाना के। अभी थोड़ा गुदुम बाजा वाला नचौड़ी फचौड़ी चलत हे। तो मैं कहेंव, अब भाई रोमांटिक फोमांटिक के तो हमर जमाना है नहीं। कतेक रोमांटिक करबे, कतेक गए वो दिन के गए वो दिन। तो स्लो स्लो गाना ला, अब स्लो गाना ला सुने नहीं, तो हमू ला कम से कम अब इंखर हिसाब से अपग्रेड होए ल पड़ही। दर्शक के हिसाब से। सीधी सी बात है। अब भाई ठीक है, जेन वो टाइम में हमन दर्शक ला जेन परोसेन, तो ओमन बिल्कुल सहज स्वीकार करिस। तो अब जेन दर्शक मन चाहत हे, ओखर मांग ला हमू ला सहज पूरा करना जरूरी है। तो मैं यही है, एला अपन लिए चैलेंज लेके अभी प्योर छत्तीसगढ़ी करना चाहत हूँ। जी। अभी जेन मोर अगला जो भी गाना आथे, ठीक है, अपन संतुष्टि बर अपन खुद के लिए कुछ कुछ गाना अपन बनाहूँ मैं, हाँ, जैसे मैं पसंद करत हूँ तैसना, लेकिन लोगन के पसंद आगू, जी। हाँ, ओला आगू रख के बनाहूँ, ऐसे है। अउ का गाना सुनाहू हमर दर्शक मन ला, अब जाए के बेरा होवत हे आप मन के, अउ एक आध ठन गीत सुनाते हो। एक मोर गाना है जेला सब झन मन सुने हैं। वो टाइम रील वाला जमाना नहीं रहिस हे। वो टाइम यूट्यूब में ही वो गाना, मोर एक पिक्चर आए रहिस हे, तैं मोर लव स्टोरी, ओमा गाए रहेंव गाना ला। और एक्चुअल में ये गाना ला मैं रात की 2 बजे, रात की 2 बजे रिकॉर्ड होए रहिस हे गाना। हाँ, रात की 2 बजे, मतलब एक नींद मारे हूँ, तहाँ फिर उठे हूँ, मैं कहा तो एक बार दे टेक। अउ पता नहीं काबर कि मैं सैड सॉन्ग गाता हूँ ना, तो आदमी मन जल्दी वो टच होथे ओला। तो वो गाना ला सब झन सुने भी होही। हे भगवान, तैं कर दे मा अइसन पिरत जगा दे, मोरे दिल मा पिरत हे कतका ओला तैं ह बता दे। हे भगवान, तैं कर दे मा अइसन पिरत जगा दे, मोरे दिल मा पिरत हे कतका ओला तैं ह बता दे। तोर ले ही तो मिलके मोला होइस हे एहसास, मन के आँखी हा रे मितवा, दिन भर तोला तलाशे। दुनिया के हर मया खुशी ला देहूँ मैं हा तोर बर, जनम जनम के हमर ये बंधना बंध जाही जनम बर। हर मोड़ तोला अजमाही वो, हर मोड़ तोला अजमाही ना। मया खेल नोहय कोनो जेहा छूट जाही ना, मया खेल नोहय कोनो जेहा छूट जाही ना। जिनगी के डोरी कइसे टूट जाही वो, जिनगी के डोरी कइसे टूट जाही ना। मया खेल नोहय कोनो जेहा छूट जाही ना, मया खेल नोहय कोनो जेहा छूट जाही ना। का बात है, बहुत सुघर। और आप मन गाना गात हो तो ऐसे लगथे पूरा ओमे खो जात हो। ये बहुत जरूरी है एक सिंगर के लिए। बिल्कुल, बिल्कुल। मोर आदत है कि जब मैं जब भी गात हूँ, तब मैं हा ओखर जेन शब्द, जेन कहना चाहत है, जैसे "हे भगवान, ऐसन फिर", मतलब हम भगवान से मांगत भी हैं। और का चीज के याचना करत हन, पीरित के भी। लेकिन वो रोवत रोवत बोलना है तो कैसे बोलना है, तो वो चीज ला मोला सोचे ला पड़थे। जी। और सोच के मैं हा वो लगात हूँ, तब मतलब वो चीज आथे इसे। बिल्कुल। जाए के बेरा होवत हे, अउ का कहना चाहो हमर दर्शक मन ला? दर्शक मन ला बस यही है, बस आपे मन के मया दुलार है। आप मन जैसे मोला मया दुलार पहली देत रहे हो, वैसे फिर से मोला मया दुलार देवो। और आपके लिए वही संगीत नया रूप में जैसना आप मन चाहत हो, मैं वैसना संगीत लेके आहां। अउ का बोलथे, फिर से हमन मिल के छत्तीसगढ़ में तहलका मचाबो जी, जैसे पहली मचाए रहेन, फिर से हमर नवा नवा गाना आही अउ आप मन सुना। अच्छा हाँ, अउ एक बात, जिन नवा कलाकार मन आथे, कलाकार मन के लिए भी बोलना चाहत हो, जिन नवा कलाकार मन आना चाहत हे, इंडस्ट्री में कदम रखना चाहत हे, उनकर लिए एक सिर्फ यही बात है कि सबले पहली तो आप मन सीख के आओ, जानकारी लेकर के आओ, नहीं तो ये दुनिया जो है ना, बहुत वो है भाई, जिन शब्द नहीं बोल सकन हूँ, वो बहुत मतलबी है। कोई भी कोनो ला काट सकत है, कुछ भी हो सकत है। तो एकर लिए जानकारी होना जरूरी है। जेन क्षेत्र में आप आना चाहत हो, काबर कि भाई आप, सीधी सी बात है, संगीत के क्षेत्र है, कला के क्षेत्र है, तो हमर यहाँ एशिया के सबसे बड़े विश्वविद्यालय है भाई, इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय। तो वहाँ से आप बिल्कुल सीखो अउ आवो। अउ एक बात, मोर पहली जेन पिक्चर के नाम लिए रहे हो, जेन 2 साल बाद गाना मतलब रिलीज होइस हे, वो गाना ला भी सुनाना चाहूँ, काबर कि वो गाना हा अब तक रिलीज नहीं हुए हैं। मतलब पिक्चर में रिलीज होइस हे, वो चैनल YouTube में नहीं आया। जेठू भैया के चैनल रहिस हे, बीच में कुछ कुछ प्रॉब्लम हो गइस, फिर गाना वाना मन ला डिलीट करे ल गइस हे, लेकिन वो गाना बहुत प्यारा गाना है। अब वो है गाना एकदम ठेठ छत्तीसगढ़िया, वो गाना ला सुनात हूँ। अब वैसने गाना अब देखे बर मिलही। हे मैं तो हो गयो रे तोर दीवाना, का जादू डारे रे, ए जिया नइ बाचे ना। हे मैं तो हो गयो रे तोर दीवाना, का जादू डारे रे, ए चोला नइ बाचे ना, ए जिया नइ बाचे रे, ए चोला नइ बाचे ना। तोर सुरता अइसे सतावे मोला रतिहा, तड़पे रे दिल मोर, तड़पे रे छतिया। तोर सुरता अइसे सतावे मोला रतिहा, धड़के रे दिल मोर, तड़पे रे छतिया। मितवा रे, ए मितवा रे, ए चोला नइ बाचे ना, ए मैं तो हो गयो रे तोर दीवाना, का जादू डारे रे, जिया नइ बाचे ना, ए चोला नइ बाचे रे, ए जिया नइ बाचे ना। ये गाना आप मन ला कैसे लगिस, एहू ला बताहा, ताकि एला हमन फिर से रिलीज करवा सकी, ऐसे। जी। हाँ, जाए के बेरा होवत हे, बस ये आखिरी सवाल मोर। जी। आप मन के अभी बर बिहाव होए हे कि नहीं, अउ के झन भाई बहिनी हो? मोर एक्चुअल में बर बिहाव अभी होए नहीं हे, बैचलर हूँ। जी। अभी अब बैचलर जिंदगी काटत हूँ। बाकी हमन चार भाई हन। जी। एक बहन है, बड़े भैया यहीं रायपुर में डीपीएस में है, पढ़ाथे, संस्कृत टीचर है। और ओखर बाद वाले हमर मोर जेन भैया है, वो सन्यासी है। जी। वो हमर आश्रम है, भैया के आश्रम है एक रायगढ़ में, तुरंगा में, जहाँ आदिवासी लइका मन ला, गरीब फैमिली के लइका मन ला, सब मन ला निशुल्क म शिक्षा दिए जाथे, सब रहे के बहे के व्यवस्था पूरा के पूरा, मतलब मोर भैया संन्यास के दीक्षा ले चुके हैं। जी, जी। अउ काबर कि हमन गुरुकुल पद्धति से चारों भाई पूरा पूरा गुरुकुल में पढ़े हन। ओखर बाद फिर मोर दीदी है बेंगलोर में, वो शादी होके चल दिस भाई। जी। अब मैं हूँ त ये दे, मैं एती बर हूँ संगीत वाला। वो छोटे भाई है, वो अभी फिलहाल पढ़ाई करत हे अउ घर म गाय के सेवा करथे। जी। डेयरी टाइप के गौशाला हे, तो ओमा वह गाय मन के सेवा करत हे, गाय माता के, ऐसे हे बस। तो चार भाई एक बहन हो? चार भाई एक बहन हमन। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के रोशन भाई, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, हमर दर्शक मन संग रूबरू हो हो, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बस आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद कि मोला पूरा जनता के बीच में फिर से, मतलब लाए हो, और जनता मन के घला आशीर्वाद मिलही यही बहाना मोला, और आप मन के सपोर्ट सब चीज़ मिलत हे, बाकी जनता जनार्दन है। जी, ऐसे। ठीक। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में हमारे छत्तीसगढ़ के जाने माने युवा संगीतकार, गायक भाई रोशन वैष्णव, इखर सन गोठ बात करेन अउ जानेन इखर बारे में। तो आप मन ला कैसे लगिस ये इंटरव्यू, जरूर कमेंट करके बताहू। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन हमार मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।